हम doctor Anupama Mishra, contractual assistant professor, TRL Nagpuri, Marwari college, Ranchi. आज हम semester 6 कर core course Nagpuri CC 13 कर नागपुरी भाषा में प्रकीर्ण साहित्य कर अंतर्गत मुहावरा उपरे चर्चा करब। जे लखे लोक साहित्य में लोकगीत, लोक कथा कर बड़ा महत्व है, ओहे लखे प्रकीर्ण साहित्य में मुहावरा, कहावत, बुझवल और मंतर कर स्थान है। मुहावरा कोनो खास बेरा ले जरूरी नखे, ई तो अनजाने चाहे जाइन बूझ के हो, सहजे आपन बोल चाल में प्रयोग हो जाएला। इकर प्रयोग करवैया नहीं जाने पारे ना कि कखन इकर प्रयोग करबें। बातचीत कर माथे कतिखन ई मुँह से सहजे निकल जाएला, कहे मुश्किल है। लोक मानस आपन बात के ढंग से और रोचक बनाए खातिर वाक्य कर छोट छोट अंश कर प्रयोग करेना, जे कि मुहावरा कहाएला। मुहावरा वाक्य कर अंश होवेला, जे कि आपन अर्थ वाक्य में प्रयोग होवल कर बाद में प्रकट करेला। उकर में कोनो शब्द कर परिवर्तन कर देवल से उकर अर्थ में हो परिवर्तन हो जाएला। स्वतंत्र रूप से प्रयोग करले हो इकर अर्थ पता नहीं चलेला। मुहावरा कर माने काहे के? मुहावरा अरबी शब्द है के, जेकर माने होवेला परस्पर बातचीत और सवाल जवाब करे कर बोध। डॉक्टर कृष्णलाल हंस कर मुताबिक मुहावरा असल में वाक्य कर टुकड़ा है के, जब इकर व्यवहार वाक्य में करल जाएला तब उ वाक्य कर ताकत पहले से बगरा बढ़ जाएला। डॉक्टर भास्कर लाल यादव कर कहे है, मुहावरा उ सुंदर बंधाल पद मनक नाव है के, जे आपन ऊपरी माने के छोड़ के गोटे खास माने बताएला। मुहावरा हमेशा गद्य रूप में आवेला और आकार में छोट होवेला। भाषा वैज्ञानिक कर अनुसार मनुख कर प्रयत्न लाघव प्रियता, प्रयत्न लाघव मने कोनो बात के छोट कहे, प्रयत्न लाघव प्रियता ही मुहावरा कर उत्पत्ति कर कारण है। भाषा में इकर प्रयोग हास्य व्यंग, चमत्कार, लघुता, विचार कर स्पष्टता और अभिव्यक्ति के सहज बनाए ले करल जाएला। पंडित राम नरेश त्रिपाठी इकर परिभाषा दे हैं। मुहावरा कोनो भाषा या बोली में प्रयोग होवे वाला उ वाक्य खंड है, जे आपन उपस्थिति से पूरा वाक्य के सबल, सहज, रोचक और चुस्त बनाए देवेला। दुनिया में आदमी आपन जिंदगी में जोन चीज और विचार के आश्रित से देखलें, बुझलें और उकर अनुभव करलें, उके शब्द में बांध देलक, ओहे मुहावरा कहाएला। कहे के मतलब है जोन चीज के आदमी आश्रित से देखलक, उके शब्द में बांध देलक, ओहे मुहावरा कहाएला। मुहावरा और कहावत में कुछ अंतर है। मुहावरा जहाँ एगो वाक्य कर अंश होवेला, इके स्वतंत्र रूप से व्यवहार नहीं कर सकीला। जब इके पूरा वाक्य में हमरे प्रयोग करब तबे इकर अर्थ स्पष्ट होवी, जबकि कहावत एगो पूरा वाक्य होवेला, इकर स्वतंत्र प्रयोग होवेला। कहावत कर अर्थ भी स्वतंत्र होवेला, जबकि मुहावरा के वाक्य से अलग कर देले उकर स्वतंत्र अर्थ प्रकट नहीं होवेला। अर्थ कर दृष्टि से मुहावरा अपूर्ण होवेला, जबकि कहावत पूर्ण होवेला। तरह तरह कर बोली भाषा कर क्षेत्र में कहावत में समानता होवेला, मुदा मुहावरा हर बोली भाषा में एक जैसन नहीं रहेला। नागपुरी कर मुहावरा में सामाजिक प्रथा मन कर चित्रण मिलेला। जन्म से मरण तक कर मुहावरा हमरे नागपुरी में देखब। ऐतिहासिक तथ्य मन कर भी चित्रण मुहावरा में मिलेला। नागपुरी भाषा में मुहावरा कर स्थान बहुत महत्वपूर्ण है। इकर प्रयोग से भाषा में लाक्षणिकता बनल रहेला और वाक्य प्रभावशाली हो जाएला। नागपुरी मुहावरा कर वर्गीकरण ई नियर करल जाए सकेला। पहला है संस्कार और प्रथा कर उल्लेख करे वाला, दूसरा है इतिहास कर चित्रण करे वाला, तीसरा है जातिगत घटना पर आधारित मुहावरा, चौथा है पौराणिक संदर्भ के व्यक्त करे वाला, पांचवा नैतिक संदर्भ के व्यक्त करे वाला, छठा सगुन अपसगुन से संबंधित मुहावरा मने और सातवां है आर्थिक स्थिति के चित्रण करे वाला। अब हमरे देखा संस्कार और प्रथा कर उल्लेख करे वाला। नागपुरी कर मुहावरा में संस्कार और सामाजिक प्रथा कर बगरा चित्रण दिसेला। जन्म से लेके मरण तक मुहावरा भेटाएला, जैसे कि बेटा कर जन्म होला से बेरा थारी बजायना। आप थारी बजाए के एगो मुहावरा बन गया, जेकर मतलब है केकरो घरे छुआ कर जन्म। ओहे नियर चूरी फोरे विधवा होए एक मुहावरा है, टूरा होए छुआ कर अनाथ होए एक मुहावरा है, गंगा लाभ होवे मरे कर मुहावरा है। ई ते जे भी घटना होला उके छोट में कहलें और उ एगो मुहावरा बन गया। दूसरा है इतिहास कर चित्रण करे वाला। कोनो ऐतिहासिक घटना कर चित्रण मुहावरा में भी मिलेला, जैसे कि एगो मुहावरा है उज्बेक होवे, इकर माने होवेला मूर्ख होवे। कहल जाएला कि उज्बेकिस्तान कर आदमी के पहले बहुत बुड़बक मानत रहें। एहे मान्यता मुहावरा कर रूप ले लेलक। एहे नियर इरबा नागपुरी भाषी क्षेत्र कर एगो गांव है के, जहाँ कर आदमी के बुड़बक समझेना। इरबा एगो मुहावरा बन गेलक। एहे नियर देशद्रोही ले विभीषण एगो मुहावरा बन गेलक। तीसरा है जातिगत घटना पर आधारित। नागपुरी मुहावरा में हमरे कर समाज कर जातिवाद कर हो उल्लेख मिलेला। गाय गंगा बने चाहे गरु शब्द सीधा साधा आदमी ले कहल जाएला। ओहे नियर कंजूस के तेली चाहे बनिया जात से जोड़ के मुहावरा बनाए लेवे न। चौथा है पौराणिक संदर्भ के व्यक्त करे वाला। समाज में पाप पुण्य मोक्ष स्वर्ग नरक कर जैर बहुत पुरना है। भाई से जुड़ल मुहावरा पौराणिक संदर्भ पर रचल जाहे, जैसे कि सत्कर्म करे के पाप धोवे, ओहे नियर नावा कन्या के खोइचा भरे, तांबा तुलसी जुटाए माने कि गलती मान लेवे, एहे नियर धर्म बढ़े तो घर में बेटा बाढ़े पुण्य कर फल के मानल जाएला। नैतिक संदर्भ कर मुहावरा। नागपुरी भाषा में नैतिक मुहावरा बहुत मिलेला, जैसे कि हरदी कर रंग विदेशी कर संग, धोखा देवे वाला आदमी ले प्रयोग करल जाएला। एहे नियर आँख में धूर छींटे, ऊंच पीढ़ा देवे, घर फोरे, नाभि गाड़े जैसन मुहावरा नैतिक संदर्भ में आवेला। सगुन अपसगुन कर संबंधित भी कुछ मुहावरा है। नागपुरिया मने सगुन अपसगुन और अंधविश्वास में बहुते विश्वास करेना, एहे ले हिया इकर से संबंधित मुहावरा हो भेटाएला, जैसे कि आँख फरके, तरहत्ती खजुआए, मूड़ ठनके अपसगुन से संबंधित मुहावरा है। इकर अलावे आर्थिक स्थिति कर चित्रण करे वाला हो मुहावरा हमरे के नागपुरी में मिलेला, ढेर बगरा मिलेला, जैसे पेट काटे, पेट में लात मारे, अनकर धने विक्रम राजा, घर धरले चुंदी न उखड़ाले पाँच, सुमक धन शैतान खाए, ऊँटक मुँह में जीरा, बगरा लाभ करेले अगहन कर मरद, भादो कर बरद, थूक में सतुआ साने, पोटा दुहरे, पेट में लात मारे, तरवा और कपार कर पसीना एक करे, डंडा टूटे, घर चलाए जैसन मुहावरा मने हिया कर आर्थिक स्थिति कर चित्रण करेला। नागपुरी मुहावरा अपन मूल रूप में मिलेला। नागपुरी भाषा क्षेत्र के लोग मुहावरा कर प्रयोग बगरा होवेला। लोक साहित्य में लोक मुहावरा कर हो प्रयोग करल जाएला। ई है के नागपुरी कर मुहावरा कर विभाजन। हम doctor Anupama Mishra, contractual assistant professor, TRL Nagpuri, Marwari college, Ranchi. आज हम सेमेस्टर 4 नागपुरी CC 9 में नागपुरी भाषा कर उद्भव विकास के तो हमरे आगे जान ली, और आज हम नागपुरी भाषा कर क्षेत्र विस्तार कर विषय में कुछ बताब। नागपुरी भाषा झारखंड कर मूल भाषा है के। झारखंड एगो बहुभाषी और बहुसांस्कृतिक राज्य है के। हिया तीन भाषा परिवार आग्नेय, द्रविड़ और आर्य कर 9 प्रमुख भाषा में नागपुरी ई 100 भाषा में आपन मूल स्थान राखेला। इकर विलक्षण प्रकृति होए के चलते इके सदरी, सादरी, सदानी, नागपुरिया, छोटा नागपुरिया मनक नावों से हो जानल जाएला। मूलतः नागपुरी नाग जाति सदान समुदाय कर मातृभाषा है के और तीनों भाषा परिवार कर संपर्क भाषा कर रूप में आपन स्थान बनाए ले है। सन 83 से 1947 तक नागपुरी नागवंशी राज कर राजभाषा रहलक। नागपुरी कर मधुरई कर चलते हैं प्रोफेसर केसरी कुमार सिंह इके नागपुरी के गीतों की रानी कई रहें। नागपुरी भारोपीय परिवार कर भाषा है। इकर पूर्वी शाखा कर मागधी प्राकृत से निकलल आधुनिक भाषा है। ई भाषा मूल रूप से छोटा नागपुर क्षेत्र में प्राचीन समय से आर्य और ऊ मन से प्रभावित जाति मनकर भाषा रही है। मुदा आज झारखंड कर सबले बगरा प्रचलित भाषा नागपुरी बन जाए है। ई हिया कर जनसंपर्क कर भाषा माने कि लिंगुआ फ्रेंका है, जेकर प्रयोग हिया कर आदिवासी और सदान। दुयो करेना। नागपुरी मूल रूप से छोटा नागपुर और उकर दक्षिण पश्चिम क्षेत्र कर भाषा है, मुदा ई मानेक पड़ी कि इकर क्षेत्र विस्तार छोटानागपुर से बाहरे हों पसरल है। नागपुरी झारखंड कर उत्तरी भाग में मगही, पूरब में बंगला, दक्षिण में छत्तीसगढ़ी और पश्चिम में उड़िया से प्रभावित है। यही कारण है कि नागपुरी कर पूर्वी और पश्चिमी रूप में कुछ फर्क बुझायला, मुदा तात्विक एकता एकदम बनल है। डॉक्टर बी.पी. केसरी कर कहना है कि नागपुरी बोले वाला कर जनसंख्या करीब करीब 4 करोड़ है और 40,000 वर्ग मील में नागपुरी बोलल जाएला, जे कि युगोस्लाविया कर क्षेत्रफल से 3000 वर्ग मील बगरा है और इकर बोले वाला आदमी कर जनसंख्या इटली कर पूरा जनसंख्या से कुछे कम हुई। अब हमरे देखब कि मूल रूप से नागपुरी कहाँ कहाँ बोलल जाएला। झारखंड में, जहाँ कर नागपुरी प्रमुख भाषा है, मूल भाषा है, इकर प्रयोग रांची, गुमला, लोहरदगा, खूंटी, सिमडेगा और ई आसपास कर क्षेत्र में बगरा आदमी मने इकर प्रयोग करेना। ई नागपुरी कर मूल क्षेत्र है के। इकर अलावे झारखंड में पलामू जिला कर चंदवा, लातेहार, हजारीबाग में रामगढ़, चतरा, रांची से सटल बुंडू, तमाड़, सोनाहातू, सिल्ली में हो नागपुरी भाषा बोलल जाएला और ई नियर झारखंड कर बड़ क्षेत्र में नागपुरी भाषा बोलल जाएला। इकर बाद में झारखंड कर पड़ोसी राज्य उड़ीसा। उड़ीसा में नागपुरी भाषी क्षेत्र झारखंड से सटल क्षेत्र है, जहाँ नागपुरी और उड़िया भाषा कर समान रूप से प्रचलन है। उड़िया कर गांगपुर क्षेत्र रांची से दक्षिण पड़ेला। हियाँ नागपुरी बोलल जाएला, जे कि उड़िया भाषा से प्रभावित है। इकर से सटल बोनाईगढ़ और बामड़ा है, जहाँ नागपुरी बोलल जाएला। ई नागपुरी के हियाँ कर आदमी मने सदरी कोल कहेना। बामड़ा से सटल क्योंझर जिला उड़ीसा कर है, जे कि सिंहभूम जिला से सटल है। हियाँ भी नागपुरी बोलल जाएला, जे कि उड़िया भाषा से प्रभावित है। इकर अलावे उड़ीसा कर सुंदरगढ़ जिला में हो नागपुरी भाषा बोले वाला बहुत आदमी मिलेला। इकर बाद में झारखंड कर एगो और पड़ोसी राज्य छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में हो नागपुरी बोलल जाएला। इकर जशपुर जिला झारखंड कर गुमला जिला से सटल है। हियाँ कर आदमी ग्रामीण क्षेत्र में छत्तीसगढ़ी कर संगे संगे नागपुरी हो बोलेना। बाजार, हाट, मेला, जतरा में हमरे मन प्रायः नागपुरी बोले वाला आदमी के देख सकीला। संगे संगे इमने छत्तीसगढ़ी कर हो प्रयोग करेना। ई क्षेत्र में सुरगुजिया नामक एगो बोली चलेला। अंग्रेज विद्वान डॉक्टर ग्रियर्सन छत्तीसगढ़ी कर एगो रूप इके माइन रहे, मुदा सुरगुजिया छत्तीसगढ़ी से बगरा नागपुरी से नजीक है। सुरगुजा कर क्षेत्र जशपुर से उत्तर पड़ेला। हियाँ जे भाषा बोलेना, उके सुन के कहे मुश्किल है कि ई नागपुरी है कि सुरगुजिया। पूरा पूरी नागपुरी नियर भाषा है। छत्तीसगढ़ कर कोरबा क्षेत्र में हो कोरबा जनजाति कर आदमी मन रहे ना, ई मन जे भाषा बोले ना उके उमन सदरी कोरबा कहे ना, जेके अगर हमरे नागपुरी कहब तो कोनो गलत नहीं होवी। इकर अलावे रायगढ़ जिला, बिलासपुर जिला और उदयपुर में छत्तीसगढ़ी कर संगे संगे गांव कर आदमी मने नागपुरी भाषा हूँ बोले ना। आप झारखंड से सटल एगो और राज्य है बिहार। बिहार में नागपुरी बोले ना। भागलपुर, समस्तीपुर, कटिहार में भारी संख्या में मजदूर बन के हियाँ कर आदिवासी और सदान मन जाए रहें और हुआ जाए के बैस गेलें। ई मनक ईटा भट्टा में काम करे के ले जाए रहें और हुआ बैस गेलें। ई क्षेत्र में हमरे देखिला कि ई मन आज कल हो नागपुरीय भाषा कर प्रयोग करेना। इकर अलावे आसाम में हो नागपुरी भाषी ढेर आदिवासी सदान भाई मन मिले ना। नवंबर दिसंबर कर महीना में हजारों हजार झारखंड कर आदिवासी मूलवासी आसाम और बंगाल कर चाय बगान में काम करे के लिए जाए ना। बहुत बड़ आबादी हुआ जाए के बैस जाए जे मन की नागपुरी भाषा के बोले ना। आसाम कर कछार, सिलहट, नवागांव, शिवसागर, लखीमपुर, खासी, जयंतिया पर्वत कर क्षेत्र में संपर्क भाषा कर रूप में नागपुरी के प्रयोग करल जाएला। यहाँ कर जे आदमी मन बैस हैं उमन झारखंड से ही जाए के हुआ बसल हैं। 1931 ईस्वी में ट्री डिस्ट्रिक्ट लेबर एसोसिएशन कर संपर्क भाषा कर रूप में रेवरेंड फ्लोर कर लैंग्वेज हैंडबुक सदानी कर प्रकाशन करवाए रहें। एहे नियर कलकत्ता में हो नागपुरी भाषी कुली मन कर बहुत जनसंख्या है। बंगाल में झारखंड से सटल जिला पुरुलिया, मिदनापुर, बांकुड़ा, झालदा में बांग्ला में सल नागपुरी कर प्रयोग करल जाएला। नागपुरी कर प्राचीन कवि रोरेमन जानीला कि गौरंगिया जे रहें एहे क्षेत्र से आवत रहें। पंजाब कर ईटा भट्टा, अंडमान निकोबार द्वीप समूह में काम करे के लिए भारी संख्या में झारखंड कर आदिवासी मन जाए के बैस जाहें और हुआ नागपुरी के संपर्क भाषा कर रूप में प्रयोग करेना। कुछ दिन पहले जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग कर पूर्व विभागाध्यक्ष डॉक्टर गिरधारी राम गंझू गिरिराज बांग्लादेश कर यात्रा में जाए रहें और उनकर कहना है कि आसाम से सटल बांग्लादेश कर सीमा में हो नागपुरी भाषा बोले वाला आदमी मल मिल जाए ना। ई नियर हमरे देखिला कि नागपुरी भाषा कर क्षेत्र जो है मानचित्र में देख के कह सकीला कि कर क्षेत्र विस्तार कतना बड़ भूभाग में पसरल है और नागपुरी भारत कर स्थापित दूसर भाषा से कोनो हिसाब से कम नखे। ई है नागपुरी भाषा का क्षेत्र विस्तार।